पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 19वां एतवार, अगस्त महीना के 7 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 12 वचन संख्या 32 से 48 तक। यीशु अपन चेला मन के कहलाए, हे छोट थाक ना डरवा, कारण कि तोहर आबा तोहरे के राइज देवे के लगिन माया कई रे। अपन संपत्ति के बेच देवा और दान कर देवा। अपन लगिन ईसन थैला बनावा जे कहियो पूर्णा नहीं होवेल। स्वर्ग में गोटेक नाश नहीं होवैया धान जमा करा, वहाँ ना तो चोरा पहुँचेल और ना घुन खाएल, कारण कि जहाँ तोहर धान है तहाँ तोहर दिल हो रही। तोहर डांडा सत्तल रहो और तोहर दिया बढ़ते रहो। तोहरे वो आदमी नियर बन जावा जीवन अपन मालिक के डहर जोहते रहें कि बारात से वो कहिया घुरी, जेमे कि जेखन मालिक आई के दूरा ठोक ठोकाई तो वो मन तुरते हैं वो कर लगिन दूरा उगराई देवाएं। धैने कहीं हूँ नौकर मान जे मन के मालिक आले जागल पावी। मैं तोहरे के सत्य कहात हूँ, वो अपन डांडा सकता ही वो मन के खाए बैठाई और एक एक जन कर के खाए देवी। और धैन है कहीं वो नौकर मान जे मन के मालिक राइत के दूसरा चाहे तीसरा पहरा में आले ओहे लेके जागल पावी। इके बेस लेके बूझ लेवा, अगर घर घूम के जम तक की चोरा कौन घरी आवी तो अपन घरे भीत फोंगे देता की तोहरे हो तैयार रहा, कारण कि वो घड़ी तोहरे उकर आवे के नी सोचल, कारण कि जे घड़ी तोहरे उकर आवे के नी सोचल से हे घड़ी मानवा बेटा आवी। पतरस के कहला, हे प्रभु का रौरे ई नमूना के खाली हमर लगिन कहा थी कि सब कर लगिन? प्रभु कहलाए के हरी संग ईमान और होशियार भंडारी है के जे के उकर मालिक अपन नौकर चाकर मन के रूपे भार देवी, जे की ठीक समय में वो मन के खर्चा बर्चा बाटी। दाहिने के वो नौकर जेकर मालिक आले उके ईसन करते रहे पावी। मैं तोहरे के सत्य कहा हूँ वो के अपन सगरो संपत्ति ऊपर भार देवी, मगर वो नौकर अगर अपन मन में कही मोर मालिक केर आवेक यखन देरी आहे और वो नौकर नौकरीन मन के मारे पीटे खाए पिए कर मतवारी करे लगी, तो वो नौकर के मालिक ऐसन दिन में आवी जेखन वो डाहर नींद देखत रही और ऐसन घड़ी आवी जेके वो जाने नहीं परी, तब मालिक के कोडरा मरवाई और दगाबाजी मन के सजाई देवी। जे नौकर अपन मालिक के मतलब जान के हो ओकर कोनो तैयारी नहीं करलाग और ना ओकर मतलब नियर काम करलाग से बगरा माउर खाई। जे हर अनजान में है माउर खाए के काम करलाग से थोड़े माउर खाई। जेके बगरा देवल जाए से कर ठिन ले बगरा मांगल जाई और जेके बगरा सौंपल जाए से कर ठिन से ऐठका है मांगल जाई। या प्रभु का सुसमाचार है ख्रीस्त की जाए। सुसमाचार पाठ के संदेश देवई है को मॉय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि जे आदमी विश्वास में जोशीला है ओकर चिन्ह ये है कि अपन संपत्ति के कुछ ना कुछ दया दान में देवेक, अपन स्वर्गीय मालिक के स्वागत करे के लिए सोखन चौकस रहे और ओकर देवाल कर्तव्य काम के ईमानदारी से पूरा करे और ईमानदार रहे। छोटकर रूप में कहबो होले सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के दान देवे, चौकस रहे और ईमानदारी से कर्तव्य काम के पूरा करते रहे। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमार क्रिस्तीय विश्वास के जोश के तीन टू काम और मनोभाव से देखाए के शिक्षा देवे। पहला, अपन जे कोनो चीज वस्तु आहे ओकर में से दूसरा मन के हों, विशेष करके तकलीफ में पड़ल आदमी मन के हों कुछ ना कुछ भाग करके देवे। दूसरा, अपन मालिक के घुर आवे के डहार एकदम चौकसी से देखते रहे। और तीसरा, जे जे कर्तव्य काम स्वर्गीय मालिक सौंप दे है वो के ईमानदारी से करते रहे ओकर घुर आवे तक। भाग बटा और साझेदारी के जीवन जिये के बारे यीशु अपन चेला मन के कायन की वो मन अपन संपत्ति के बेच देवो और ओके दान देवो। वचन संख्या 33 में इके अक्सर अक्सर नहीं बुझे के चाहिए, अक्सर अक्सर नहीं ले जाए चाहिए। ये खान हमार लागिन इकर माने है के हमार माझे भाग बटा कर के जिये के अभ्यास धरे के चाहिए। तनिक विचार करब हमार टिन जे कोनो चीज वस्तु आहे उकर में से कुछ ना कुछ दूसरा मन संगे भाग बटा होए के अभ्यास आहे की। जब हमरे मूर्ख स्वार्थी लोभी और कंजूस होई के दूसरा मन के दरकारी ऊपर आइंक लुइब देवेल तब हमार मन और दिल धन संपत्ति के एक देवता मान के ओकर पूजा करे शुरू करेल। असल में धन संपत्ति स्थायी ना लगे, वो गो कोनो बेरा नाश होए पड़ेल। यीशु कहन कि दुनियादारी संपत्ति चाहे पैसा कौड़ी के चोर मन ढुक के चोराए पड़े और उके घून खाए पड़ेल। वचन संख्या 33 में कहन आज कल चोरा मन के बदली बैंक में चाहे चिट फंड में रखल पैसा बैंक लॉस होला खोले अचानक डूब जाए पड़ेल। जे लेखे काई जन के पैसा होला कर होइए। कोनो बेरा कोनो प्राकृतिक दुर्घटना जैसन की भूडोल चाहे बाढ़ आवेक से चाहे आग धरेक से आग लगे से सब संपत्ति और पैसा डूब जाए चाहे नाश होए पारेल। अगर हमरे दुनियादारी संपत्ति के अपन सबसे महान मुख्य और एकमात्र संपत्ति मानिल होले हमर मान दिल उकरे ऊपरे लगल रही। मगर अगर हमरे ईश्वर और तकलीफ में पड़ल आदमी मन के हमार मुख्य और सबसे बड़ संपत्ति मानिल होले हमार मन और दिल वो मन के रूप में ज्यादा लगल रही। सेकरे लगिन यीशु आज के सुसमाचार पाठ में कहन जहां तोहर धाना है तहां तोहर दिल हो रही। वचन संख्या 34 में जहां तोहर धाना है तहां तोहर दिल हो रही। तो पूछा हमार दिल कहाँ है, ईश्वर ऊपरे कि पैसा ऊपरे, ईश्वर ऊपरे कि धन संपत्ति ऊपरे, हमार दिल कहाँ है। दूसरा विषय के लेके यीशु कहें कि हमरे के अपन स्वर्गीय गोमके के माने यीशु के गुर आवे के बेरा उके स्वागत करे के लगिन सोप खन तैयार रहे चाहिए। यहाँ गोमके के घुरे के माने है के यीशु के अंतिम आगमन, दूसरा आगमन जे खन वो महिमा से घुरावे उकर अंतिम आगमन दुनिया के अंत में होगी। मगर व्यक्तिगत रूप से हमार लगिन अपन अपन मारन बेरा उकर अंतिम आगमन होगी। सेकर से हमार स्वर्गीय गोमके के भेंट करे लगिन सब कन का झंक चौकस रहे एक विश्वासी आदमी के मुख्य लक्षण है के सेकर से जे जे कर्तव्य काम और भार वो सौंप दे है उके ईमानदारी से करते रहे चाहिए और लापरवाही चाहे निर्फिक्र के चाल के छोड़े चाहिए। आज के पाठ में यीशु कहें कि गोम के जे कोनवे बेरा आवी उके भेंट करे लगी सब खन चौकस और तैयार रहे चाहिए। अपन डाड़ा सख्त तय चाहिए माने पूरा तैयारी के साथ पूरा तैयारी करके ओकर डहर देखे के चाहिए। तैयारी के साथ विश्वास के दिया के जलाते रखे के चाहिए और ओके कहियो निजेक नहीं देवे के चाहिए और स्वर्गीय गोम के स्वागत करे के लगिन जागते रहे चाहिए, नींदायक नहीं चाहिए। का हमरे प्रभु के जे कोनो बेरा अबाई जोनो बेरा अबाई स्वागत करे के लिए जागते आही की नींदा थी, जागते आही की नींदा थी। जागते रहे, चौकस रहे और तैयार रहे के माने काहे के। आज के सुसमाचार पाठ के आखिरी में यीशु ईमानदार और बेईमानदार नौकर के नमूना दे के काहेन की जे काम भार गोम के अपन नौकर चक्कर मन के दे के कहों जायल उकर अचानक घुरेक बेरा जे मन वो कर्तव्य काम के करते रहे से मन धैन है काहें। सेकर से चौकस रहे के सबसे बेस्ट तरीका है के प्रभु के देवल कर्तव्य काम और भार पूरा करे में लापरवाही नहीं करे और बेफिक्र से दिन ठेलते नहीं रहे, दिन ठेलते नहीं रहे। वो हमरे के अपन दिल हमरे के अपन दिल जांच करके देखे कहें कि हमार क्रिस्तीय कर्तव्य काम और अपन जीवन के स्थिति और बुलाहट में जे जे कर्तव्य काम और भार सौंप दे हाय ओके हमरे ईमानदारी से पूरा करिल की नहीं, पूरा करिल की नहीं। ये क्रिश्चियन होए के करने हमरे अपन गुरु और गोमके के नौकर की वो हमार जिमा में ईश्वर के राइज के भार सौंप दे हैं। वो चाहें कि हमरे ईमानदारी से ओकर राइज फैलाए के कर्तव्य के दायित्व और कर्तव्य काम के बेस लेके पूरा करब। कैसन हमार बीच जे मन शादी जीवन लगिन बोलाल जा हैं और शादी जीवन जियन से मन अपने के पूछो का हमरे पति पत्नी अपन शादी के करार में ईमानदार रही की, का हमरे आया बा अपन छुआ पुता मन के बेस पालदारी करे के कर्तव्य में एकदम विश्वास आही की। स्कूलिया मन अपने के पूछो हमार पाठ पढ़े के कर्तव्य काम में हमरे ईमानदार आही की। संग साथी मान दोस्त मित्र मन अपने के पूछो का हमरे अपन संग साथी मन के और दोस्त मित्र मन के विश्वासघात कैली की, चाहे वो मन के धोखा देही की। छुआ पुता मन अपने के पूछो का हमरे आया मन के आदर करिल और वो मन के देखभाल ठीक से करिल की, वो मन के काम में संघरा करिल की। गांव और मंडली के अगुआ मन और कमिटी के मेंबर मन अपने के पूछो जी जे काम बा हमरे के देवाल जाए, चाहे विश्वासी मन हमार से जे काम के आसरा करें से के ईमानदारी से पूरा करिल की, इत्यादि इत्यादि। अनेक बेर हमार कर्तव्य काम पूरा कर ले हो सफलता नहीं पाविल तब हमरे के वो काम छोड़े के मन करेल, मगर अगर हमरे सफलता के आसरा नहीं करके अपन काम के ईमानदारी से करते रहा और फल देवे के काम ईश्वर ऊपर छोड़ा, फल देवे के काम के ईश्वर ऊपर छोड़ा, तो प्रभु जब गुइरा पाए तब हमारी ईमानदारी और कर्तव्य में अटल रहे के गुण देख के जरूर हमरे के इनाम देवे करवाएं। ईश्वर हमरे हर एक जन के एक ना एक गुण काला चाहे वरदान दे हैं का हमरे उके ईश्वर के इच्छा मुताबिक और दूसरा मन के सेवा लगे व्यवहार करिल की। हमारे देश में हमरे देखिल की सरकारी दफ्तर में काम करैया मन में से क्यों क्यों मन अपन काम के समय में फांकी मारें, ड्यूटी में देरी करके आवें, जे काम के आइज करे चाहिए से के कई 9 दिन लगिन ठेलते रहें और हमरे के बेर बेर नचुआएं और देश के करोड़ करोड़ रुपया डुबाई देवें। वो मन के कोनो खराब नहीं लगेल की उके देख देख के कलीसिया के छोट बड़ अगुआ मन के हों यह चाल के गुड़िया एक मान करेल। अगर हमरे ईसन करे के मान के दबाए चेष्टा नहीं करेल और खाए पिए में मालिक के और सामूहिक पैसा के उड़ाई देवेल तो यीशु के देवाल चेतावनी के पूरा अनसुनी करेल। यीशु के नमूना में वो जेले के कही आए का हमरे अपन मालिक बड़ से धाइन और ईमानदार नौकर कहल जाए के लायक आही की। हमरे मन हमार व्यवहार में हो आज के सुसमाचार में कहल बेईमान भंडारी लेखे दुई ठो गलती करीला। पहला अपन मालिक के देवाल संपत्ति भार और कर्तव्य के मान मानी व्यवहार करे से, दूसरा गोम के आवेग एखन देरी आहे कह के अपन कर्तव्य काम में ढीला सीला और लापरवाही करे से। मगर हमर प्रभु ईश्वर अचानक और नी सोचिक बेरा आवे परे, वो एक चोर नियर अनजान समय में अचानक आवे। वचन संख्या 39 के अनुसार जब वो अब आए तब हमरे के अपन अपन कर्तव्य काम ईमानदारी से करते पाबाई की। हमारे बीच में जे मन बाकी मन से बगरा वरदान पाई, चाहे ऊंचा सिखाई पढ़ाई और तालीम के मौका और सुविधा पाही, से मन से प्रभु बगरा आसरा करें। वो सोचें कि वो चाहें कि हमरे बहानाबाजी नहीं करके दिलो जान से वो माया से देवाल वरदान मन के बगरा सेवा काम में लगाओ। बगरा वरदान बगरा आसरा माने जे मन के बगरा वरदान देवल जाए से मन से बगरा आसरा करल जाए। का हमार बीच जे मन बगरा मौका सुविधा पाही से मान रावरे मन के ऊपरे रहल ईश्वर के आसरा, समाज और कलीसिया के आसरा पूरा करिल की नी होले जे बेरा गोम के अचानक आबाई से बेरा का जवाब देवाब। का हमरे प्रभु के चेतावनी बटे कान देविल की बिनती। हे सत्यवादी परमेश्वर, रावरे सोखन अपन करार मन के पूरा करिल कृपा करू कि हमरे राउर बेटा यीशु के देवा कर्तव्य काम प्रति सोखन ईमानदार रहे परब और जीवन के अंतिम घड़ी जब राउरे हमरे के भेंट करे का तब अनंत पुरस्कार पावे परब। आमेन।